मेरे कहने का मतलब ये नहीं है। हाँ। ये जो आपकी लड़की है ना, हाँ। वो बहुत ही सुंदर है। मैं बताओं ना, देखो खुश हो जाओगे। और दादाजी, हाँ। आप अपनी लड़की का नाम क्या रखा है? मोर बेटी के ना? हाँ जी। गंगा नाम। ओ, नाम तो बहुत ही प्यारा है। हाँ। और दादाजी, ये पढ़ी लिखी है ना? वाह, एमए, लेमे, ओमे, उमे हो गई। तो हाँ। दादाजी देखिए, मैं आपकी लड़की से शादी करने के लिए तैयार हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। पर दादाजी, दिक्कत की बात ये है, हाँ। कि हमने अपनी जिंदगी में अभी तक शादी ब्याह का कोई ऐसा काम किया नहीं है। हाँ। तो शादी ब्याह में क्या लेना पड़ता है, क्या देना पड़ता है, ये सारी चीजें मेरे को मालूम नहीं है। हाँ, हाँ। तो दादाजी, हाँ, ये बाबू बने कहत हे। काबर? एकर दाई ददा ले ये भाई बहिनी कभू काम करे नहीं बिचारा हा। अउ गंगा के बाबू ला पूछत हे, के पैसा लागही, के पैसा नहीं लागही, चल बता दे। त अब गंगा के बाबू ह कमती बता दे, यहू डहर मरना हो जाए। तेकर ले गंगा के बाबू ल जाके मैं बता देथंव, तब बनही। ऐसे करो ना आप मन। जी। कागज पेन निकाल के थोड़ा हिसाब जमा लो। क्या दादाजी, छोटी सी बातों के लिए क्या हिसाब करना पड़ेगा? का हो गे? हाँ। हाँ तो, वो बने कहा। कैसे? काबर ओकर दाई ददा नइ हे, भाई बहिनी नइ हे, कभू काम कारज करे नहीं, बिचारा ह का जानही? हाँ, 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 हाँ। हैं? हाँ। के पैसा ले लागथे, के पैसा दे लागथे। हाँ। तेला का जानही? हाँ। हाँ, हमर जाति के हिसाब से एक ठन नियम बने हे। का नियम बने हे? लड़का पक्ष। लड़का पक्ष, हाँ। लड़की पक्ष। लड़की पक्ष ला। दे ले नहीं लागथे। अउ कहीं जानथस? काला? काकरो पति हा, हाँ। अच्छा मास्टर मुझसे सन बात करत रही, हाँ। तान ओकर धर्म पत्नी हा, यहाँ रोड के ठेंगा आन के ससल तोरे के हवे अक्कल, देव का थुकल लगा। एती आ, तोर बिना बने नहीं। त कैसे करबो? ऐसे कर, ये डहर ला छोड़। एती छोड़। यहू डहर ला छोड़। यहूती छोड़। अतना बता। यानी कि 5 लाख। यहूती ला, हाँ। अउ यहूती ला। ए गुरुजी। हाँ जी। यहूती छोड़। हाँ। अउ यहूती छोड़। यानी कि आप शादी नहीं नहीं, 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 शादी करबो दादा। हाँ। बाकी 5 लाख लगही। 5 लाख रुपया? हाँ। और दादाजी, ये 5 लाख रुपया मेरे को देने होंगे? का जी? क्या दादाजी, इतनी छोटी सी शादी करने के लिए भला 5 लाख रुपया खर्च हो जाएगा? जान हमर धमतरी में देख, हाँ जी। 10 लाख, 20 लाख लुटा देथे। ऐसा? का जी? वो पैसे कैसे भला हो जाएगा? उरक जाथे बाबू, उरक। कैसे? आजकल के बरतिया मन बड़ा कर। हाँ जी। जिहाँ जाना हे तिहाँ मोटर में चघ के चल देथे। हाँ। उहाँ जाके उतर गे। उतरिस तान घरो घर खुसर थे। वो क्यों? ये दे। अच्छा, ये क्या चीज है? ये पावर हाउस। ओ, आई सी। अउ ये पावर हाउस ला पी लिस। अउ पिए बाद में का पूछत हस? लात में मारो नहीं, कहाँ उड़ावे पता नहीं चले। ले देख, मैं दमाद खोज के आने हूँ, तेकर आगू में याद। ए! बंद कर चुकनु कुनु कुनु। अंदर आ। तो कैसे पर तोला लागथे पकड़ के बात में, ओहो। ओकर लात में। मैं नाचत हूँ। हाँ। मैं बतात हूँ, लग जाथे। लग जाथे? हाँ। लग जाथे कहते बाबू। देखिए, लग जाता होगा, पर दादाजी, हाँ। अभी तो मेरे पास इतने सारे पैसे नहीं हैं। नहीं है? ना। तो वो कहाँ बनी उसन? पर दादाजी, देखिए, अभी मेरे पास 2.5 लाख रुपए रखा है। हाँ। अगर उस 2.5 लाख रुपए से काम बन जाता है, तो मैं अभी 2.5 लाख रुपए आपको दे देता। अच्छा, ठीक है, ठीक है, चल। बन जाएगा ना? हाँ, हाँ। जी। देखिए, मैं कोई काम के लिए पैसा रखा था, अब सामने काम आ गया तो कहाँ गया पैसा? पैसा नहीं है? ना, ना, दादाजी, पैसा है। अच्छा, हाँ। ये रहा। अच्छा, ये लीजिएगा। ये झिल्ली वाला तो है? ना, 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 मोदी सरकार का असली करेंसी नोट है। हाँ, आघू के नोट असन नहीं लागे वहाँ। ले चल, ठीक है, चल ही। हाँ, तो दादाजी, हाँ। अभी आप बोल रहे हो कि लड़की घर पे नहीं है। हाँ, नहीं है। तो मैं यहाँ रुक कर क्या करूँगा? हाँ। तो मैं अभी चला जाता हूँ। अच्छा, ठीक है। और हाँ, अगर जिस दिन आपकी बेटी मेरे घर तक पहुँच गए ना, हाँ, हाँ। तो सारा पैसा मैं उसी दिन आपको दे दूंगा। अच्छा, बिल्कुल, बिल्कुल। तो दादाजी, नमस्कार। नमस्कार। माताजी, नमस्कार। तो दोस्तों, देखो, ये लड़की अच्छी है ना? अच्छी है? अब वहां से तो नहीं दिख रहा होगा। क्या मैं इससे शादी कर लूं? हाँ, बोलिए ना। अगर किसी ने बोल दिया ये लड़की अच्छी नहीं है, तो मैं अभी शादी जाके कैंसिल करवा देता हूँ। पर देखो तो सही, अरे हम तो अपनी जुबान से इसकी क्या तारीफ करें। अजी कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी, कितना हसीन चेहरा। अउ ए गंगा के माँ। हाँ? जेकर घर पैसा आथे तेकर घर आते जाते, आते जाते। अउ जेकर घर सिराथे तेकर घर ले सिराते जाते, जाते जाते। अब ये 2.5 लाख रुपया, ये अउ 2.5 लाख रुपया देते हैं। अउ गंगा बेटी, आज हमर घर कैसे एकदम गद्द बोलत हे। हाँ, बढ़िया लागत हो। चल गा, ददा बताए रिहिस ते गांव में तो आ गेंव। भैया मन ला पूछेंव, इही घर ला बताइस। हांक पार के देखथों कि घर में कोनो हावे कि नहीं हे। ए, ससुर मन घर में हावो का हो? ससुर मन। अउ ए गंगा के माँ। हाँ? कोन ए कुकुर कुकुर चिल्ला? आई दूर रे। काकर कुकुर ला हमर डहर लानथे वो? चाप चुपा धीर बाबू, उड़ान खेत रे, कोन से? मैं तुंहर दमांद हों, तुंहर दमांद। एकरे सेती मोर दिमाग खराब होथे। काला? मोर हाथ ले कोन सामान मंगाथस? ये कैसे कर हवा ठेल? कैसे चिल्लात हे? अशोक के दुकान ला देखे हस? हाँ। अशोक हा अपन नौकर ला भेजे हे धमतरी। हाँ। जा रे सामान लाबे कहिके। धमतरी ले ओकर नौकर हा आ गे। हाँ। अशोक हा घर में नहीं हे। हाँ। अपन ठकुराइन ला हांक परत हे, "हेरवा कपाट ला, ये तुंहर सामान, त ते हमर सामान समझ।" अच्छा, अच्छा, ले, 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 बैठ, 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 बैठ। मैं तुंहर दमांद हों। कसिया? ओए। वो तो दमांद कथे। जात कबाले हेरबे। त तोर हाथ में सियाने का? हाँ, कोई कर सोना चांदी कहिथे कब नहीं लागे सियान, तर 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 चल देबे। अउ अरो लेबे तो नरी में। अरे घुस रे बाबू, हमर कपाट शटर वाला हे, सड़ाक निरथे फड़ाक में। पाँव परत हों। मैं का करत हों? ए हो। हाँ। आप मन कुछ खबर भेज दे रहे हो ना? भेज दे रहे। उही खबर ला हमर ददा पाके हाँ। मोला गंगा ला लाए बर भेजे हे ना। लाए बर भेजे हे ना। काकरो माटी में जाबे, ये ससुर, ये ससुर। घर वाला मन निकाले अउ फड़ाक। गंगा बाबू। ओए। कते हरे? उही दे पुराना वाला आए हो। इही हरे? उही ताय। हाँ, हाँ, हे सूरज नारायण भगवान, शुक्र करो, शुक्र करो, मोर गंगा बेटी मास्टर बाबू के जीवन में आइस हो। आइस, आइस, आइस। मोर बेटी के जीवन ह संवर गे। संवर गे, संवर गे, संवर गे। संवर गे। यह चितवा मुंह ला देख तो कैसे दिखथे। वाह, गंगा माँ। हाँ? ओकर फुल पैंट हे ना, धरती ले हाथ छोड़ दे यहाँ। हाँ। ओकर कपड़ा कर हज बदबू हे वो। वह ओकर नाक ह कंधा, अउ वह ओकर आँखी गोटाना रहा है। ए हो। हाँ। भगवान मोला जैसन रंग रूप दे हे, वैसन मैं हावों। अउ मोर से जैसन बन पड़िस, वैसन कपड़ा पहन के आए हो ना। त जिसने बन सकिस बेटा, तिसने चल देस ना। नहीं ते लिमतरा म पूछ ले, मारथों ते 3 दिन नहीं उठे। जा बेटा, जा। ए हो, गंगा ला मोर संग भेज देतेव, तान मैं चल देतेंव ना। ते ज्यादा जिद मत कर, मैं बता देत। ये जिद करत हे काकर सेती? काकर सेती? ये जिद करत हे ना ते तोर सेती हरे। त ते मोर बानी चढ़ा। अब आओ का विचार अपन माटी से निकालते तो कल भूल जो हाथ है। ते कोन हस रे? मैं तुंहर दमाद हों। दमाद, दमाद। हाँ, मत तू जग रहे ना, अब तू जा, धर बेटी, धर। बाबूजी। हाँ। ये कोन हरे गा? एला काबर मारत हे बाबूजी? बेटी, आय बर ये तुंहर घर के दमाद हे नोनी। का? हाँ। का मोर शादी हो गे बाबूजी? हाँ बेटी, जब ते छोटे छोटे रही, तब के तोर बर बिहाव कर रहे नोनी। नोनी, तोर जिंदगी ले हमन बनात हन, तोर भविष्य ले हमन सुधारत हन। जैसे लइका मन दिन भर घुरघुंदिया खेलथे अउ सांझ के मेट के भगा देथे, उसने समझ बेटा। ते किससे गोठियाथस बाबूजी? हाँ बेटी। ये लइका मन के घर बुंदिया तो एक दिन के होथे बाबूजी। हाँ। लेकिन ये हमर पति पत्नी घर बुंदिया सात जनम बर होथे बाबूजी, सात जनम बर होथे गा। मैं तोसे हाथ जोड़ के विनती करत हूँ बाबूजी, तैं एला झन मार गा। अहो, ए गंगा के माँ। हाँ? ये तो मुहिर प्रवचन सुनात हे, एला समझा दे हा। ये गंगा, समझ बेटी समझ, माँ बाप के कहना ल मानथे, जे माँ बाप के कहना ल मानथे, वो जीवन में सुख ल पाथे गंगा, जीवन में सुख ल पाथे बेटी। माँ। हाँ? जब तुमन मोर शादी लेकर साथ में कर दियो माँ, तेकर घर तो ससुराल होइस ना माँ। ये गंगा समझ, समझ, तोला इकर घर नहीं भेजन, तोला कैसन असन घर भेजबो? ऐसे फटफटी वाला, चरपा चरपा पैसा, तो मंझला की मंझला घर, 20-25 एकड़ खेत, एक पढ़े लिखे नहीं, मास्टर मुंशी नौकरी वाला, नौकरी वाला का खाबे, इकर घर कहीं नहीं। जाने? माँ, हाँ? चाहे मोला दुख मिली, चाहे मोला सुख मिली माँ, मैं जाहूँ ना माँ, त मैं एकरे घर जाहूँ माँ। तैं कइसे नहीं समझस गंगा? माँ, हाँ? तैं मोर महतारी अस माँ। आज तैं मोला जइसने रास्ता में रेंगाए, आज मैं ओइसने रास्ता में रेंगेंव माँ। हाँ? तैं मोला छोटी से बड़ी करे, छोटी से बड़ी तक, तैं जोन भी पाठ ला पढ़ास ना माँ, आज मैं वही पाठ ला पढ़े हूँ माँ। हाँ? अब आज तोर वही पाठ में का कथे जानथस माँ? का? एक ही धर्म, एक व्रत नियम, काया वचन पति काया वचन पति पद सेवा। ये माईलोगन के आदत दा बिल्कुल खराब। अगर एक झक ला रोवत देखही ना, भगवान जाने, इकर आंसू इकर का डब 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 निकल। एकर रोवई कामे बंद होथे तेला जानथो, जब तक से ना एकर सर्किट निकल जाही, तब तक से रोवई बंद नहीं होय। अउ सर्किट का हरे? ए नाक। महिला मन के आदत, जब तक से ना अइसे सिर के निकलही नहीं, एकर रोवई बंद होने वाला नहीं है। ए बेटा चंदन। काय बाबा? वो लोटा के पानी कहाँ है बेटा? ए माड़े हवे पाछू में। अहो, ए गंगा के माँ, गंगा के माँ, चल उठ। चल मोर सन बखरी डाल, तोर सर्किट लेकर ढाल खींच। अइसे अगर काकर घर रोवत रही, अबो रोना गाना बंद कर, चल मोर सन बखरी डाल, तोर सर्किट ले सर के खींच। आज हमर घर के ले देखो तो ना, एकर रोवई बिल्कुल बंद होगे, बिल्कुल प्रैक्टिकल करके देख लेना। अउ का देखा तो समझा ना। ये गंगा, तैं हमला रामायण के बात ला कहि के सुना के समझा के गोठिया के बताथस गंगा, उही रामायण में माँ बाप ला का बताथे तैं जानथस? का कथे माँ? सुना त मैं बतावत हँव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। माँ बाप ह ब्रह्मा, विष्णु, महेश के बरोबर हरे। मानबे तब, अउ नहीं मानबे त कुछु नो हे गंगा। हाँ, कुछु नो हे। हाँ माँ, मैं मानत हँव तभी तो कहत हँव माँ। कहाँ मानत हस माँ? माँ, हाँ? मैं तो एक बेटी जात हँव, अउ हर बेटी जात ला एक न एक दिन मइके ला छोड़ के ससुराल जाए बर पड़थे माँ। हाँ? माँ, पति ला का कथे जानथस माँ? हाँ? पति ला तो देवता कहिथे, पति ला तो परमेश्वर कहिथे, ए पति ला तो चारों धाम कहिथे। पति ला चारों धाम कथे माँ, यहाँ देखत हस, हमरे घर के बिलई, अउ हमी कहत हे मैं। अरे तोला आज के दिन में इसने करही कहि जानतेंव ना, त दूध के जगह में अरे, खाली अभी तोला का पता? अरे अभी तोला का पता हे? बाप के भरोसा में तीर भरोसा खात हस। तोला लटक भाव पता नहीं, के पैसा में चाउर आथे, के पैसा में दाल आथे। इकर घर जाबे ना, त कमाए जाबे। कमा के लानबे, कुटबे, पीसबे, रांधबे, तब ते खाबे। ओ दिन में कबे, मोर दाई ददा बात ला मैं नहीं माने हँव। तेकर सेती दुख ला पात हँव कहिके। अब ते जाहूँ कथस ना, ले जा मार। अउ सुन ले, आज के बाद तोर माय अउ बाप ह ए गंगा बाबू। हाँ, गंगा। ए मन ला भीतरी रहना मन मत दे। ए भीतरी कथस, अगर महाटी म जाही ना, मैं गोड़ ला टोर के रख दूँ। जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। भला है, बुरा है, वो जैसा भी है, भला है, बुरा है, वो जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। निकल जा रे घर से, कोई जरूरत नहीं है। मेरा पति परमेश्वर, परमेश्वर चिल्ला। गंगा, तैं तोर माँ बाप के कहना ला काबर नहीं मानत भाई? तैं तोर माँ बाप के कहना ला मानबे, बने बड़े घर में जाबे, सुख शांति से जीवन व्यतीत करबे गंगा। कहाँ मोर असन गरीब के घर में जाबे, दुख पीरा ला सहिबे, दर दर के ठोकर खाबे। नहीं स्वामी, तैं कइसे बात करथस स्वामी? मैं तो तोला अपन जिंदगी के आधार माने स्वामी। आज तोर खातिर, आज तोर खातिर मोर माँ बाबूजी मोला घर ले निकाल दे स्वामी। आवाज से नहीं लेके जाओ कहीं था। अब सही बता स्वामी, अब आखिर में मैं जाओं ते जाओं कहाँ? गंगा, मैं तो तोला लेगे बर आए रहूं भाई। तैं जाहूं कथस, त ले चल गंगा, ले चल वो। बाबुल का घर छोड़ के मेरे पिया के घर चले। बाबुल का घर छोड़ के मेरे पिया के घर चले। ये कैसी घर आ गई, मेरा दिल दीवाने, ये कैसी घर आ गई, मेरा दिल दीवाने। ददा, कहाँ हस ददा? कोन बेटा सागर? हाँ ददा। वाह बेटा, अरे तैं तो मोर घर ले आथस, लेकिन रोज कइसे आथस बेटा? ये तोर हालत ला कोन बना हे सागर? ददा, ये मोर हालत ला मोर सास ससुर मन बना हे ददा। वाह बेटा, आज तोला गरीब भीखमंगा जान के मार पीट। का होइस बेटा? हमन गरीब आदमी हन रे, तैं मार खा के तोर प्राण बचा के वापस आ गे बेटा। उही मोर बर बहुत हे सागर, उही मोर बर बहुत हे बेटा। ददा। हाँ बेटा। ए मोर प्राण ला गंगा बचाइस हे ददा। बहू घलो आही। हाँ ददा। कहाँ हे बेटा? ए गंगा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह गंगा। उठ बेटी, उठ गंगा। चुप रह बेटी, चुप रह बेटी। वाह बेटा सागर, आज मार खा के तैं बहू ला धर के घर में ले लाहस बेटा। अरे एक न एक दिन तोर ससुर ले घर के दुआरी में आए लगही सागर। अरे जेन दिन घर के दुआरी में आही बेटा, तेन दिन ओकर मजा ला हम बताबो सागर। चुप रह बेटी, चुप रह बेटी, चलो घर चलो। का करबे, मैं हा तरिया नहा गेंव नहीं, तान मोला कोलिहा आड़ काट दिस। तती बात ल कइसे मोला धक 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 लागथे। वहाँ रेंगथों नहीं त मैं रेंगतेच रथों, अउ खाथों नहीं त ना पेट भर जाथे, सुतथों त नींद पड़ जाथे, अउ कति बात नींद पड़थे तेला मैं जानबे नहीं करों, अउ जाग कुर्सी में बैठथों नहीं, तान मैं कुर्सी में बैठ जाथों। तुमको पिया दिल दिया। दादाजी। अरे ओ दादाजी। आय राम भगवान। कोन ए गा? वाह। आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। तो बैठो। दादाजी। हाँ। आप क्या सोच रहे थे? यही बात सोचत रहेंव कि नए नए मेहमान बने हे, ते परिवार में आ जाते तो बहुत अच्छा लगतिस कहिके। देखिए, हाँ। वैसे तो मेरा यहाँ आने का कोई मकसद नहीं था। अच्छा जी। मैं यूं रास्ते से गुजर रहा था। हाँ, हाँ। सामने आपके ये मकान को देखा। हाँ, हाँ। मैंने सोचा कि चलो मैं दादाजी कर मिल कर चलूं। हाँ, हाँ। नहीं, आप मन के विचार अति उत्तम हे। हाँ जी। ऐसे परिवार में आना जाना चाहिए। हाँ। तो दादाजी, हाँ। आपने उस दिन बोला था कि लड़की अभी घर पे नहीं है। हाँ, हाँ। तो लड़की अभी घर पे आ गई है। ओ पारी, ओ जगदलपुर वाला लेगे रिहिस ना? हाँ, ऐसा कुछ तो आपने बोला था। ओकर छोटे मामा? हाँ। उही डाहर ले ओकर बड़का मामा कोंडागांव वाला लेगे। अभी लइका नहीं हे भाई, मैं काबर झूठ बोलूं? तो दादाजी, हाँ। कहीं आप मेरे से ऐसा धोखा नहीं, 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 मैं धोखाधड़ी वाला नो हों। मैं एक जबानी आदमी, ईमान के पक्का। एक काम पूछ ले, हाँ। मोर बिना बैठक नहीं होय। ऐसा? जब बैठक में जाथों नहीं, जतनी सियान रथे ते मन उठ के भगा जाथे। अउ गली में अतिक मान सम्मान करथे जी, ते मोर ऊपर थूकथे। अतिक मान सम्मान से गांव में रखे। ओ, हाँ। मतलब आप इस ग्राम के एक सम्माननीय व्यक्ति हो। समझ जाओ। तो दादाजी, देखिए, और हर एक इंसान को बिल्कुल ऐसा समझदार और ईमानदार होना चाहिए। ये बिल्कुल सत्य बात। और दादाजी, देखिए, भगवान ने हमें इतना प्यार से बनाया है दादाजी, हाँ। तो हर एक इंसान को एक सहयोग की भावना रखना ही जरूरी है। ये कटु सत्य बात। और देखिए ना, हम भी एक आदमी हैं। हाँ, हाँ। अगर हमारे साथ किसी ने अपने दोस्ती के लिए ऐसा हाथ बढ़ा दे ना, हाँ, हाँ, हाँ। अरे, ऐसे लोगों के लिए मैं तो अपनी जान भी कुर्बान कर देता हूँ, मेरी जान। हाय, ए दादा, ये लोहा तो हाथ हे दादा। ना, ना, दादाजी, हाँ। ये मेरा हाथ ही है। हाँ। और देखिए, हाँ। अगर किसी ने भूल से भी मेरे साथ ऐसा धोखाधड़ी करने की कोशिश किया ना, हाँ। तो ऐसे लोगों के लिए मैं पूरे इलाके का दादा भी हूँ। आप मन गुंडागर्दी वाला हो। ना, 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 दादाजी, वो समय आने पे वो सारी चीजों को मेरे को करना पड़ता है। नहीं, नहीं, दादा, मैं उतना नो, मैं एक जबनिया आदमी, ईमान के पक्का। और हाँ, हाँ। जरा ये बात भी याद रखना, हाँ। कि कहीं तो आपने मेरे साथ ऐसा धोखाधड़ी करने की कोशिश किया ना, हाँ। तो मेरी जिंदगी में केवल एक ही सलूक रहता है। का? और ये निकाला और ये दादा। ये करिया मुठ वाला भितरा दादा, एकर से मैं सख्त नफरत रखथों। अरे, क्या हुआ? ओ दादाजी, क्या हुआ? ए, लगता बूढ़ा मर जा। ओ दादाजी, ओए। ये आप क्या कर रहे हो? मैं रात रात कुन पानी पीथों बेटा। तो दादाजी देखिए, अभी तो आप बोल रहे हो कि लड़की घर पे नहीं है। हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करूँगा? हाँ। तो मैं अभी चले जाता हूँ। ये रास्ता सीधा गए, आप मन निकल जाओ। और हाँ, जरा एक बात याद रखना। हाँ। कि देखिए, आपकी जो बेटी है, हाँ। आपके घर तक कहीं आ गई, हाँ, हाँ, आ जाएगी। और कहीं मेरे घर तक नहीं पहुंचा, हाँ। तो जानते हो मैं क्या करूंगा? क्या करूंगा? आज ले जाएंगे, आज ले जाएंगे दिल वाली दुल्हनिया। आज मैं मरत मरत में बांचे हूँ दादा, नहीं यहाँ लंबा यूं निकाला यूं। आ दादा, अब घर में जाके ना चैन की नींद आराम से सोना है दादा। अरे भाई, अरे मैं तो दादाजी को एक बात बताना भूल गया, लगता है मेरे को फिर से जाना पड़ेगा। ओ दादाजी! वाह भाई, अरे देखो ये क्या नजारा है। अरे हमने तो अपनी जिंदगी में कुर्सी के ऊपर आदमी को बैठे देखा है, यहाँ देखो ना, आदमी के ऊपर ही कुर्सी बैठा है। ओ दादाजी, ओए। ये आप क्या कर रहे हो? ये जाला मन ला साफ करत रहेंव। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा डर तो नहीं रहे हो? नहीं, मैं का बोल रहा हूँ? मैं नहीं घबरा। देखिए, मैं एक बात बताना भूल गया। हाँ। मेरे को फिर से वापस आना पड़ा। हाँ। आप ये भूले मत रहना कि चलो, मैंने तो उस लड़के को 2.5 लाख रुपया ले लिया हूँ। हाँ। वो मेरा क्या बिगाड़ पाएगा, ये भूल में मत रहना। नहीं, नहीं, दादा, मैं इतना भूल नहीं करूँ। हाँ, और देखिए, अगर इस दुनिया में जो कोई भी इंसान ऐसे पैसे की लालच करते हैं ना, हाँ। आखिर वो इंसान करते क्या है? हाँ। हाजी रह जाओगे, हाजी रह जाओगे, पैसे वाले देखते। ए दया। पूरा इलाका के दादा हो, जिसके साथ दोस्ती करता हूँ, दोस्त नहीं तो यहाँ लंबा। यार दादा, जे चाकू बिचों को भाग मरा तो हो जाने दादा, यहाँ लाम के चाकू निकाली अउ पेट ला गोभी पलल पलल लहू गवई, रोगहा कुकुर मन आग चाटी। यार दादा, मैं चाकू बिचों म नी मरूं, त कैसे मरना चाहिए? हाँ, ऐसे मरना है, ऐसे मरना है। अब कहीं हो, फांसी रोक मरूं। अरे मर जाएंगे, अरे मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा कर। मर जाएंगे, मर जाएंगे, फांसी लगा कर मर जाएंगे। मर जाएंगे, मर जाएंगे, फांसी लगा कर मर जाएंगे। लइका हो, तुमन बिल्कुल देवी देवता के समान हो। मोला अतनी बता देव कि तुंहर गांव फांसी कते करा होथे। वो जगह ज्यादा सुनसान मत रहे, काबर सुनसान जगह मोला भूत धर लेथे। अच्छा चहल पहल रहे तइसन जगह बताओ, अउ रुख ना कटही वाला मत रहे, काबर कांटा गड़थे त मोला पिराथे। अब एक ठक अउ खुवाइस हे, काबर मरइया कहीं खा के खा लेना चाहिए कथे, नहीं तो ओकर आत्मा भटकथे कथे। तो जतनी ये लिमतरा के मोर परिवार के मन बैठे हो, जेकर से जैसे बन सके, बरा, सोहारी, रसगुल्ला ला देवे कलामच में, तान खा के मैं ये दुनिया से चल दूं। इनका मरथे, तू हम ऐसे मरना है, ऐसे मरना है। अब कहीं वहाँ मोर फांसी हरो का मरना है तो, हाँ। मैं फांसी हरो डरे हूँ। कहाँ? यहाँ दे रहा। हे भगवान, एकर दिमाग ह टोटल बांध के झूले खोजतिस। त लिमतरा बस्ती मोला पट्टा पहन के रेंगे पड़तिस। ते नहीं पहने पट्टा, हार मन मुसर ते नहीं दूसर। खा के चर्चा ले चूरी पहन के भगा जबे। ते कैसे करा गोठियाथस? ते कहीं जाथस गंगा का? हाँ, मैं समझ जानत हूँ। काला? मास्टर बाबू है। हाँ। तो डहला ला, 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 ला। अउ you निकाला, you. ते कहाँ रे मोर धर्म पत्नी? मैं हाँ, मोर प्राण ला बचाए बर डर के मारे गोड़ा पे निपटा के खुश। वाह रे मोर धर्म पत्नी, मोर जान जात हे, अउ या गोड़ा पे दी। हे टूटरू, अब दुनिया में कोई साथ देने वाला नहीं। हाँ। ते मरहूँ मरहूँ कथस। हाँ। महूँ तो सन में सती हो जाऊँ। यहाँ तो मोर कोई गति नहीं, ते काला सती होबे। एला हेर तहन मैं सहज दवाई बतात हूँ। जल्दी बतावो। हाँ, हाँ। हाँ। ऐसे कर। हाँ। वो हाथ ला मोरे हाथ में ऐसे, हाँ। अउ वो हाथ ला ये ले आ, ये ले। ये में तो लझरंग ले गिरथे। हाँ, ये में लझरंग ले गिरथे कथस, अउ फांसी में ये दैसे। मोला कोई समझ नहीं आत हे। महूँ समझ नहीं आत, गंगा बाबू। हाँ। ये दे माइक बैठ तो। हाँ। ते समधी घर जातेस का? हाँ। समधी घर जाके समधी जय जोहार भेंट करथे। समधी, गंगा के माँ के तबियत अब्बड़ जोर से खराब हे समधी। मैं ह मोर गंगा लेगे बर आहूँ। जाही, छुई चटका लिही, लिपही, अउ अपन माँ ला खवाही पियाही रांध गढ़ के। ऐसे कहि कबे। अउ वो समधी ह मोर गंगा ला फांसी। नहीं, तो ये फांसी कैंसर। ये 2.5 लाख रुपया, ये। अउ 2.5 लाख रुपया देते हैं। ये। अउ गंगा बेटी। मार बाबू घर। राहत या तोर कर कैसे अक्कल आ जाथे? ले देखे, कैसे अक्कल आथे? जब ले मैं ह तुंहर घर ससुराल में हूँ, हाँ। अक्कल वाला में, हाँ। तब ले मोर कर अब्बड़ अक्कल आथे। तो मैं कैसे भोकवा हो जात हूँ यार? आई तोर ह मोर में आ जात हूँ। तले मैं जात हूँ। हाँ, अउ जात हस जाए बर। हाँ। गंगा ला धरिच के लाबे। हाँ। अउ गंगा कोई धर के नहीं लाए। हाँ। त मैं ह तोला लोटा में पानी नहीं दूँ। अरे गीत ते दूसरा बना लेबे। अब वो पानी देखे जाए। ले मैं मैं जात हँव ना। ले जा। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।